This program is sponsored by Supreme Universal Beyond Spaces, co-sponsored by Jade King, Training Right to Career Bright, Vivekanand Education Society, Suman Ramesh Tulsiani Charitable Trust, The Navjeevan Cooperative Bank Limited, Sadhna Sehkari Bank Limited, Nagpur, P. Kandhari Properties LLP, a guild of professional realtors, Mangnani Elders Home, Lonavala. एक नई सदी कंप्यूटराइज जमानो दुनिया में अटकल 5 करोड़ सिंधी सॼी दुनिया में पकड़ियल सिंधियुनि खे वेझो आणण लाइ पहिरियों कदम सिंधु दर्शन संगम आहे नौजवान तकनीकी माहिरनि जो। सिंधु दर्शन मेलाप आहे क़ाबिल ऐं मक़बूल फनकारनि जो। पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण प्रोग्राम करण ॾिसण हिकु अहिड़ी कोशिश साबित थींदी जेका देश परदेश जे सिंधियुनि खे पाण में मिलाए सघे। सिंधु दर्शन ते तव्हां दर्शन करे सघंदा पंहिंजी संस्कृति सभ्यता रीतियुनि ऐं रस्मुनि जो, कला ऐं विंदुर जो। अचो त गॾिजी पाण में ॻायूं ऐं वॼायूं, पंहिंजी कला साहित्य ऐं ॿोलीअ खे बचायूं। सिंधु दर्शन, सिंधु दर्शन, गाने बजायूं, बोली बजायूं। खबर जी नजर सिर्फ ऐं सिर्फ सिंधु दर्शन ते। अॼु ॾिसंदासीं महाराष्ट्र जे नागपुर, कोल्हापुर, ठाणा, राजस्थान जे चित्तौड़गढ़, आंध्र प्रदेश जे हैदराबाद ऐं विदेश जे कनाडा मां आयल गुरु जनम जूं ख़बरूं। गुरु भक्ति ज्ञान नागपुर में सिंधियुनि सां वसियल जरी पटका इलाके में गुरु नानक जयंती में मंडल जे माधवदास ममतानी जी के हिन सुहिणे प्रोग्राम में साथ मिलियो। घनश्याम कुकरेजा, गुरमुख ममतानी, मुकेश साधवानी जन जो मुख्य मेहमान हुआ कारपोरेटर विकी कुकरेजा, सुरेश अग्यासी। ख़बर मोकिलण वारा आहिनि जरी पटका मां सिंधु दर्शन जा मीडिया एसोसिएट संजय कुकरेजा जी। गुरु असा प्रेम है सच नागपुर का पोइ हलूता महाराष्ट्र जे कोल्हापुर शहर में, जिते प्रभात फेरी वक्त सभिनी सिंधियुनि गुरुनाम जपियो। इन खबर ते नजर हुई सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट रमेश ठाकुर जी। अहिड़ी तरह मुंबई जे पासे ठाणे शहर में भी मनाई वई गुरु नानक जयंती। इन खबर ते नजर हुई सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट हर्ष बालानी जी।
विदेश जे कनाडा मुल्क में भी भारतवासियुनि कढी गुरु नानक जयंती जी प्रभात फेरी जंहिंमें घणनि ई सिंधियुनि भी भाग वरितो। ख़बर आई आहे श्याम गंगारामानी जी पारां। रिपोर्टिंग आहे ज़ी रिश्ते अवार्ड जी जेको थियो वर्ली जे नेशनल स्पोर्ट्स क्लब ऑफ इंडिया NSCI ग्राउंड में। हिन ज़ी रिश्ते अवार्ड में सिंधियुनि भी कयो कमाल, हुननि जी तव्हां खां करायूं था पहचान। हिन अवार्ड सेरेमनी जी एंकरिंग कई असांजे फेमस सिंधी एंकर ऋत्विक धनजानी। हाणे ॾेखारियां तो तेनाली रामा। जुड़ेल कलाकार कम कन प्या शानदार। प्रणाम पंडित रामाकृष्ण। प्रणाम प्रणाम। आप दोनों मुझे जानते हैं? आपको कौन नहीं जानता, आप तो विश्वविख्यात पंडित हैं। अरे धन्यवाद धन्यवाद। अच्छा जेके आहिनि संजय मंगनानी, धनीजे पात्रमा, जितेन मुखी, वर्षा लालवानी, गडोगड आहिनि सिंधु दर्शन के सपोर्ट करण वारा बोधी टी प्रोडक्शन हाउस जा प्रोड्यूसर सुकेश मोटवानी। खबर ते नजर हुई मुंजी यानी अरुण कुकरेजा जी। छत्तीसगढ़ जी राजधानी रायपुर में वसियल शदानी दरबार वेझराईअ में अष्टम जोत साईं गोविंदराम साहिबन जो 73वो जन्मोत्सव दरबार साहिबन में वॾे उत्साह सां शानदार नमूने मल्हायो हजारे श्रद्धालुओं वरतो। हिन प्रोग्राम जा मुख्य मेहमान हुआ मुख्यमंत्री श्री रमन सिंह जी। खबर ते नजर हुई किशन चावला जी। संत कंवरराम साहिब जी वर्सी जे मौके ते महाराष्ट्र जे गोंदिया शहर में हर्ष भोजवानी, प्रेरणा हसीजा, श्याम फबियानी, सुनील रामानी, प्रीति थदानी ऐं धीरज चंदवानी के परीक्षा में सफलता प्राप्त करण ते पखर पाए इनाम ॾेई सम्मानित कयो वियो। श्री लक्ष्मण लधानी, जयदेव तोलानी, सुखदेव रामानी ऐं मुकेश पंजवानी जे सहयोग सां। हिन शानदार खबर ते नजर हुई असांजी मीडिया एसोसिएट तमन्ना मतलानी जी। गुजरात जे नवसारी शहर जे पूज्य संत कंवरराम पंचायत जे पारां मनाई वई गीत ऐं संगीत जरिए उन्हनि जी वर्सी। खबर ते नजर हुई नवसारी मां सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट परेश नागपाल जी। 200 संतन जो महासम्मेलन थियो सिंधियुनि जे गढ़ उल्हासनगर में। अखिल भारतीय सिंधी साधु संत समाज ट्रस्ट ऐं वसण शाह दरबार पारां, जंहिंमें पंहिंजो आशीर्वाद ॾियण पधारिया महामंडलेश्वर पूज्य स्वामी हंसराम जी, डॉक्टर गंगादास उदासी जी, अर्जुन दास उदासी जी, स्वामी हनुमान जी, माधव दास ऐं कमल दास जी, शांति प्रकाश आश्रम जा स्वामी देव प्रकाश महाराज जी, लखनऊ जे शिव शांति आश्रम जा चांडूराम जी ऐं वसण शाह दरबार जा साईं परमानंद साहिब जी ऐं शिवधारा आश्रम जा साईं डॉक्टर संतोष कुमार जी ऐं ॿियनि घणेई संत ऐं महात्माउनि पंहिंजो दर्शन ॾेई भक्तनि खे निहाल कयो। शानदार खबर ते नज़र हुई असांजे मीडिया एसोसिएट सुनील गंगवानी ऐं दीपक रामचंदानी जी। गांधी जयंती जे मौके ते दिल्ली जे जनकपुरी में दिल्ली सिंधी जनरल पंचायत पारां फ्रीडम फाइटर दादा मोती बख्तियानी, दादा लालचंद सावनानी, दादा MC धनराजानी जी जहिड़ा सिंधी बुजुर्गन ऐं होशियार ॿारनि में निहारिका भीमानी ऐं दिव्यम भागचंदानी जिन जो कयो वियो सम्मान। हिन खबर ते नज़र हुई असांजे मीडिया एसोसिएट दीपक गुरनानी जी।
समाज सेवा जे कमनि में उभरंदड़ संस्था सिंधु सेना जिन जे नेशनल प्रेसिडेंट देवानंद फेरवानी जी अॻुवानी में गुजरात जे गोधरा में भी खोली वई हिकु ब्रांच जंहिंजा मुख्य कार्यकर्ता आहिनि कैलाश कारिया, नवीन फेरवानी, विकी टहलियानी, कालू रामवानी जी ऐं ख़बर ते नज़र हुई असांजे सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट महेश आहूजा जी। नॉइस पॉल्यूशन के मद्देनज़र रखंदे रात जो 10 खां सुबुह जो 6 ताईं का बि संस्था लाउड स्पीकर हलाए शोर नथी करे सघे, जंहिंजी पालना कंदे हज़ारे सिंधियुनि उल्हासनगर में अमृत वेले वायरलेस वाईफाई ब्लूटूथ वारा हेडफोन लगाए करे ॿुधा संतनि जा उपदेश। ख़बर ते नज़र हुई सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट सुनील गंगवानी जी। असांजे पुणे में वसियल सिंधी संस्था क्रिस्प फाउंडेशन जे तत्वधान में नेत्रहीन जोड़नि खे शादीअ जे बंधन में बंधी कमायो पुण्य प्रेसिडेंट क्रिस्प फाउंडेशन श्री मनोहर फेरवानी ऐं सेक्रेटरी ईश्वर कृपालानी जी। ख़बर ते नज़र हुई सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट राजेश सहजवाला जी। सिंधियुनि जो गढ़ सिंधु नगर यानी उल्हासनगर जंहिंजे 5 नंबर में वसियल शांति प्रकाश आश्रम में सतगुरु देव प्रकाश ऐं एमएलए ज्योति कल्याणी जिन जी उपस्थिति में गाय माता जी कई वई आरती ऐं गाय माता चखियो प्रसाद। ख़बर ते नज़र हुई सुनील गंगवानी जी। गुरु मां सिंधीअ जे आशीर्वाद सां मां वैष्णो देवी ऐं झूलेलाल साईं जी कढी वई झांकियुनि सां गॾोगॾु विशाल कलश यात्रा दिल्लीअ जे द्वारका में, जंहिंमें श्याम करमचंदानी, रवि गुरनानी, रेखा ऐं मीनू शर्मा जी जो ख़ासि सहयोग रहियो। ख़बर ते नज़र सिंधु दर्शन जे मीडिया एसोसिएट श्री दीपक गुरनानी जी। भारतीय सिंधी सेवा संगम जंहिंजो पहिरियों 3 ॾींहंनि जो महाअधिवेशन लोनावाला जे भरिसां हिकु शानदार होटल में रखियो वियो, जिते संदन स्वागत थियो भारत भर खां आयल अधिकारियुनि ऐं सभई मेंबरनि जो। संस्था जो मुख्य मुद्दो हो सिंधियत वधाइण, ॿोली बचाइण ऐं नौजवान पीढ़ीअ लाइ आईंदो ठाहिण। हिन मौके ते डॉक्टर राजू मनवानी इंटरनेशनल प्रेसिडेंट जे हथां सोवेनियर ऐं गोपाल सजनानी फाउंडर प्रेसिडेंट जे हथां डायरेक्टरी जो विमोचन थियो। मुख्य मेहमान हुआ एमएलए ज्ञानदेव आहूजा जी। हिन संस्था जा मुख्य बानीकार आहिनि संजय टहल्यानी, मुकेश बजाज, अजीत मन्याल, गौरी छाबरिया, राजीव पुरसवानी, नरेंद्र कुकरेजा, पूर्णिमा राजेश सहजवाला ऐं इंदिरा पूनावाला। ख़बर ते नज़र हुई संस्था जे पीआरओ परेश नागपाल जी। तव्हीं ॾिसंदा विश्व जे कुंड कुर्छ मां अचण वारनि ॾींहंनि में थियण वारनि सिंधी उत्सवनि जूं जानकारियूं ऐं झलकियूं हालचाल ख़बरुनि में। वर्ल्ड फेमस पर्सनैलिटीज़ हिकु आहे अध्यात्म जी दुनिया खां, ॿी आहे मनोरंजन जी दुनिया सां पाण में हिक ॿिए सां गॾजंदियूं। ऑन 18 दिसंबर 2017 वर्ली जे NSCI में ऐं वीचार विमर्श थींदो कुछ ख़ासि मुद्दनि ते। सिंधियत सां जेको करे थो प्यार, उहो मनाए थो सिंधियुनि जा त्योहार ऐं ॾिसे थो सिंधु दर्शन खे बार बार। सिंधु दर्शन सिंधियत जो घर तव्हांखे ॾिए पियो सुहिणो अवसर विश्व जे सिंधियुनि सां जुड़न जो, छो त बचियो आहे इहो हिकु रस्तो जो आहे सुहिणो सवाटो सस्तो ऐं मोबाइल जे पारां रस्तो, जंहिंखे मनाइण जा कुझु फोटो ऐं वीडियो कयो मोबाइल पारां तैयार ऐं मोकिलियो सिंधु दर्शन जे हिन व्हाट्सएप नंबर ते 9870973022। पंहिंजो फर्ज़ निभायो ऐं गॾिया सिंधी जिते भी थोड़ा घणा उते जंगल में मंगल ऐं मौज ॾिठीसे। हो गॾिया सिंधी जिते भी थोड़ा घणा उते जंगल में मंगल ऐं मौज ॾिठीसे। सुधुड़ी छॾे चाहे हिंद में हलिया, हाणे हिंद में भी हंध हंध ते मौज पसीसे। हो गॾिया सिंधी जिते भी थोड़ा घणा उते जंगल में मंगल ऐं मौज ॾिठीसे।
जंग ऐं